बनत हे। उसने कहत कहत कई झे आदमी गांव में मर गे, अउ जगन्नाथ नी हबरे। हमर विचार। तो भगवान राम कहइ बचन मृदु विप्र अनेका, जग अभिराम राम अभिषेका। राम राजा बनिन, पत्थर बात करिन, भगवान जन्मिन, रुख रही मन गोठ बात करिन। रामायण थोड़े दर्शन करो। राम जोन दिन संसार में आइन, रुख मन हाँसिन। नारद मुनि देखिन, संसार में मोर ले बड़का चैंपियन भगत नी हे कहत रहे, कि रुख मन कइसे हाँसत हे? एक ठा रुख ला पूछिस, "ए रुख आ तो।" "काय महाराज?" "काबर हाँसत हस?" "भगवान राम के जनम हो गे हे जो।" "तो दशरथ घर में तो बाबू जन्मे हे, तुँहर घर में छट्ठी कार्ड आही गुने। त ते काबर हाँसत हस?" "मैं ओकर बर नी हाँसत हँव महाराज।" "तो काबर हाँसत हस?" "राम आ गिन हे तो ओतके बर हाँसत हँव।" "तो तोला में फायदा का हे?" "राम कोनो 14 साल बर डोंगरी जाही, तो मोर रुख बने के जीवन धन्य हो जाही, मोर में एक रच छइहां के में ठाढ़ होही, मोर रुख बने हर सार्थक हो गे।" किहिन। बोलिए राजा रामचंद्र की। ये मेरे राम कथा है। पथरा एक ठा ला पूछिन, "ए पथरा, ते कइसे हाँसत हस? तोला पार्टी के कार्ड मिले हे का?" ये आजकल बफा सिस्टम चलत हे संचालक जी। ये बफा सिस्टम ह हमर पुराण में नहीं हे, अउ ये रामायण में हे बफा सिस्टम ह। अउ काकर दानी हे? शंकर भगवान के बरतिया दिन तो जतका भूत परेस मन दिन न, तो काकर 16 ठा थोथना, तो काकर 22 ठा हाथ। तो पतरी बांटने वाला किहिस, "एती मुहूं, एती मुहूं, एती मुहूं," तो एकर कोन अंग ले शुरू होही कहिके पतरी देवइया भी गड़बड़ा गे। अब चार ठा थोथना हे, तो कहाँ ले सेटिंग करे? तो जतका देवता धामी मन विचार करिन, भगवान हाँसिन अउ तिरिया गिन, जतका बेंदरा जे भगवान के गण रिहिन भूत परेस, ओ दिन सबे भात साग ला गोदो दिन, जतका भूत परेस ला किहिन कि पतरी नी दन, तुमन अपन अपन हेर हेर के खा किहिन। ओही दिन ले बफा सिस्टम शुरू होइस हे, वो भूतार खाना हे। नहीं तो पतरी में बिठार के खवाथे भोजन। क्या प्रसाद? प्रभु जग अभिराम राम अभिषेका, संसार में राम का अभिषेक नहीं हो रहा है, आप स्वयं राम हैं। अब राम अगर राजा बन रहे हैं तो अपने जनता का राम राज्य का फल मिला। सज्जनों, ए तन ला शुद्ध करे बर आइए एक छोटा सा छत्तीसगढ़ी भजन, ये स्वयं की रचना है, ये राम कथा का। भाई, वो टाइम हो तो बता दो। तोर तन के दाग मिटा ले, तोर मन ला निर्मल बना ले। नाम कमा ले, धरम कमा ले, सुघर मुक्ति बना ले। तोर तन के दाग मिटा ले, तोर मन ला सुघर बना ले। नाम जपा ले, धरम कमा ले, सुघर मुक्ति बना ले। नाम जगा ले, धरम कमा ले, सुघर मुक्ति बना ले। तोर तन के दाग मिटा ले, तोर मन ला निर्मल बना ले। तैं राम कथा ला सुन ले, तोर जीवन ला सुघर बना ले। नाम कमा ले, धरम कमा ले, सुघर मुक्ति बना ले। नाम जगा ले, धरम कमा ले, सुघर मुक्ति बना ले। मोह माया मा पड़ के संगी नीति धरम ला भुला गे। ये जीवन में कायदा कानून, नीति धर्म ला जब त्यागते हैं तो हम अपने आप को क्वालिटी वाले समझते हैं। ध्यान देंगे मेरे बात को। आदमी नीति धर्म ला कब ले छोड़ दे? उनके पास बैंक बैलेंस है, उनके पास पैसा है, तो ब्राह्मण नहीं मानते हैं, न गुरु नहीं मानते हैं, न माता पिता नहीं मानते हैं, क्योंकि संपत्ति है उनके पास। ये मोह माया में, ये मोह माया में जब पड़थे ना, तो नियम, धर्म, आचार, विचार, संस्कार, आज हमर भारत की संस्कृति में कोनो करा के वेद पुराण में मम्मी पापा नहीं लिखा है। आज हमर घर के लइका मोला पापा कहत हे अउ महूं ओला पप्पू कहत हे। ये राम कथा है। संस्कार, माता पिता, कब नियम ला टोरथे आदमी? जब आदमी करा धन हो जाथे, अहंकारम जनितम दुखम, अहंकार विनाश की ओर ले जाता है और विचार विकास की ओर ले जाता है। और विचार शुद्ध है तो मैं धन्यवाद दूं हमारे इस सिदार परिवार को यहाँ का, एक दिन के लिए अंतिम चरण में, क्योंकि खेती बाड़ी के दिन आ गया, हमें भगवान नाम के साथ खेती भी करना है। तुमन कहत हा कि हम रात भर रामायण सुनबो महाराज, तो भगवान हमर धान ल बो दिही, नो चांस, कोई चांस नहीं है। भगवान कोई कर्म नहीं करेगा, आपको करना पड़ेगा। हमन विश्वास है कि प्रभु, ए बीजा में हमला फायदा हो। तो ये मन के तन मोह माया म पड़ के संगी नीति धर्म ला भुला गे। मोह माया म पड़ के संगी नीति धर्म ला भुला गे। तोर तन के दाग मिटा ले, तोर तन के दाग मिटा ले, तोर मन ला सुघर बना ले, तोर तन के दाग मिटा ले, तोर मन ला निर्मल बना ले। नाम कमा ले, धर्म कमा ले, सुघर मनखे बना ले। नाम जगा ले, धर्म कमा ले, सुघर मनखे बना ले। नाम जगा ले, धर्म कमा ले, सुघर मनखे बना ले। नाम जगा ले, धर्म कमा ले, सुघर मनखे बना ले। नाम जगा ले, धर्म कमा ले, सुघर मनखे बना ले। बोलो, बोलो राजा रामचंद्र भगवान की। मैं बोलिए राजा रामचंद्र भगवान की। मैं धन्यवाद दूंगा यहाँ के मोर पिता तुल्य, हमार युवा पीढ़ी।